जब जब उ लोगवा कहत तोर मौगी हेंगा हेंगा आके करतिया आ हेंगा हेंगा आके करतिया तो अब हमारा मुंह में कितना परीक्षा पता तो तुम्हारा मालूम बा कौन कला सतरिया के हमर से कहो ना तोर मुंह में करखा पता त के वो पुण्य के मुंह में करखा पता में तोर मुंह कर ए का करतरू हो देखत नहीं कि का करत नहीं का करतरू रील बनावत नहीं रील YouTube पर डाले रील बनाओ तनी रील बनाओ तनी रील बना बना के तू हमारा मुंह में करीखा पोता पोता हम जन काम बतन हम करत नहीं अरे रील बनावला के मतलब यूट्यूब पर डालला के मतलब मालूम बा रील बनी सबका जाई जे कहत तानी लोगवा काहे कहता कि है देखो का कहता हमरा से कहो कहीं का कहता कौन लोगवा कहत हवे का कहता हां बनाए बनाए में हमरा मुंह में करीखा पोते पोते ऐसन मेहरारू यार हम ना देखले रहनी ना देखले तो अब देखली हैं अब देखी लोगो त ना आंख फाड़ के देख आंख तो फाड़ के हम देखत तनी जे देखत है वीडियोवा औ हमरा के जब कहत कि तोर मौगी रे सुना त ना सुने जब उ लोगवा कहत तोर मौगी हेंगा हेंगा आके करतिया आ हेंगा हेंगा आके करतिया तो अब हमारा मुंह में कितना परीक्षा पता तो तुम्हारा मालूम बा कौन कला सतरिया के हमर से कहो ना तोर मुंह में करखा पता त के वो पुण्य के मुंह में करखा पता में तोर मुंह कर हमारा मुंह में करीखा पोते हां पोते रे मान जा ना माने हम बनाए हां मान जा कुल काम ठीक नहीं है अच्छा काम कइल जाला कुल इज्जत मरुआ काम न हो इज्जत मरुआ काम नहीं हैं नहीं इज्जत मरुआ काम इज्जत मरुआ काम मत करो एकदम करेम देखो कर एकरा जब करे के बकले जब देखा तब टी करते टी करते करेम बात है कौन प्रॉब्लम है जब ये हमरे घर के इलाका नहीं है भाई हमारे घर के नहीं है जवन मेहरारू के देखी उठावतिया आ दुका कौन गानवा आइल बा देवरा नतिया पटना बा सैया नतिया पटना बा देवरा ढोड़ी चटना बा खूब बनावत है यही कुल के देख के हम